सोमनी क्षेत्र के अंतर्गत आने वाले ग्राम पंचायत सांखरा में तालाब में डूबने से दो मासूम बच्चों की मौत हो गई। इस घटना से आक्रोशित ग्रामीणों ने चक्काजाम कर दिया। आंदोलनरत ग्रामीणों का कहना था कि तालाब गहरीकरण में जमकर मनमानी की गई, निर्धारित सीमा से अधिक गहरीकरण किया गया, जिसका नतीजा दो बच्चों की मौत के रूप में सामने आया है। ग्रामीणों द्वारा चक्काजाम किए जाने की सूचना मिलने पर नायब तहसीलदार सहित सोमनी पुलिस टीम मौके पर पहुंची। ग्रामीणों ने तालाब गहरीकरण में लापरवाही बरतने वालों के खिलाफ कार्रवाई करने तथा पीड़ित परिवारों को पर्याप्त मुआवजा देने की मांग करते हुए नायब तहसीलदार को ज्ञापन सौंपा। उन्होंने भी ग्रामीणों को समझाइश दी तथा मुआवजा राशि जल्द से जल्द दिलाने का आश्वासन दिया। तब कहीं जाकर ग्रामीणों का चक्काजाम आंदोलन समाप्त हुआ। चक्काजाम करने वाले ग्रामीणों का कहना था कि ग्राम पंचायत की लापरवाही से दो बच्चों की मौत हो गई। चक्काजाम में शामिल सोनकुमारी साहू तथा श्रीमती सूर्या गुप्ता ने कहा कि कल शाम को लड़की का शव मिला था। गांव का भूमेंद्र नामक बालक भी गायब था, उसकी तलाश में भी लापरवाही बरती गई। जब उसके कपड़े तालाब पार में पड़े थे तो ग्रामीणों की सहायता से बच्चे को तालाब में ढूंढा जाना था, लेकिन ऐसा नहीं किया गया। सुबह दुर्ग से गोताखोर पहुंचे, तब कहीं जाकर बच्चे का शव बाहर निकाला गया। उन्होंने कहा कि ग्राम पंचायत द्वारा भी तालाब गहरीकरण में मनमानी की गई। ठेकेदार ने तय सीमा से अधिक गहरीकरण कर दिया। पंचायत द्वारा इसकी निगरानी तक नहीं की गई। इसका नतीजा दो बच्चों की मौत के रूप में सामने आया है। ग्रामीणों का कहना है कि बुधवार की शाम दो बच्चे खेलते हुए तालाब पार की ओर चले गए। इसी दौरान पैर फिसल जाने से एक मासूम बच्ची गहरे तालाब में डूब गई, जिससे उसकी मौत हो गई। जब बच्ची का शव उफनकर सामने आया, तब ग्रामीणों को इसकी जानकारी हुई। स्थानीय ग्रामीणों की सहायता से बच्ची का शव बाहर निकाला गया। उसकी पहचान ग्राम सांकरा निवासी कुमारी समीक्षा पिता बहादुर, उम्र लगभग 6-7 वर्ष के रूप में की गई है। तालाब में डूबने से मासूम बच्ची की मौत की सदमे से ग्रामीण उबर भी नहीं पाए थे कि एक 09 वर्षीय बालक के लापता होने की खबर भी गांव में तेजी से फैल गई। बताया जाता है कि भूमेंद्र बच्चा गायब था। जब उसके दादा उसे ढूंढते हुए तालाब पार की ओर गए तो भूमेंद्र के कपड़े तालाब पार में पड़े हुए थे। इससे भूमेंद्र के भी तालाब में डूबने की आशंका को लेकर उसके परिजन व ग्रामीण सदमे में आ गए। सूचना मिलने पर पुलिस भी मौके पर पहुंची। रात हो जाने के कारण बच्चे का शव नहीं ढूंढा जा सका। ग्रामीणों के अनुसार सुबह भूमेंद्र का शव भी तालाब पार में उफन आया था, तब ग्रामीणों को इसकी जानकारी हुई। सुबह लगभग 7:30 से 8 बजे के बीच दुर्ग से गोताखोर पहुंचे, जिन्होंने बच्चे का शव बाहर निकाला। ग्रामीणों के अनुसार मृतक बालक की पहचान भूमेंद्र साहू, उम्र 09 वर्ष के रूप में की गई है। ये हमारा गांव सांकरा है, ग्राम पंचायत सांकरा है, सोमनी के पास में है। यहाँ दू झन लइका नवा तरिया में डूब के मर गे सर। एक झन के लाश कल मिलिस हे शाम को 6 बजे असन, अउ एक झन लइका लापता रहिस हवे। ओकर ले पुलिस प्रशासन मन आ रहिस हे, लेकिन हमन मन के दिमाग में ये रहिस हवे कि यहाँ बहुत झन केवट मन हवे, त कम से कम जाली फेंक के एक झन लइका के पता कराए करके। पर पुलिस वाले मन ह ओमन ला खबर नहीं दे पाइस गोताखोर मन ला। अउ हमन ह एती एती बाहर में बहुत झन मन रहिस हे, सब लइका सियान मन के जरिए से ना खोजिन हे चारों तरफ, लेकिन वो बच्चा नहीं मिल पा रहिस। अउ आज सुबेरे जब 6 बजे सब बाहर वाहर के लिए आइन होही, तब वो दूसरा लइका भी उफल के इहाँ रहिस हवे। तब 7:30 बजे असन गोताखोर मन आइन हवे दुरुग से, तो मन बोलथे हमन ला खबरे नहीं करिस हे, आज हमन ला पुलिस वाले मन खबर करिस हे कहिके। तो भाई ये तो प्रशासन के भी गलती हरे कि ओमन काबर गोताखोर मन ला नहीं फोन करिस। हो सकथे लइका तो खतम हो ही गे रहिस हे भाई, लेकिन वो आज रात भर जो घर वाले परेशान रहिन हे, वो लइका के लाश वहाँ डूबे रहिस हे, गाँव वाले परेशान एती तेती खोजत रहिन, ते तो वहाँ मिल जा रहितिस राते कन वहाँ मिल जा रहितिस। और ओकर बाद ये हवे कि वो तालाब ला इतना गहरीकरण करे हवे, येला हमन जो चक्का जाम करे हन, ते हमर प्रशासन के लिए नहीं रहिस हे, ये हमर पंचायत के लिए रहिस हवे कि हमर गांव में 20 पंच हे अउ एक सरपंच हवे, अउ 21 झन के रहत ले भी अभी हमर पास सिर्फ हमर दीदी मन पाँच छह झन बस हवे। एक झन भैया रहिस हवे, एक हमर सरपंच के पति, वो पंच भी हे, लेखू भैया, वो पोस्टमार्टम, वो अपन काम करत हवे शुरू से, सुबेरे से लेकर ओकर रात तक के डिलेश्वर, लेखू, अउ ये मन तीनों जन यानी कि सरस्वती दीदी भी सुबेरे के आए हे यहाँ पर। बाकी पंच मन अपन घर के काम करके आत हे। कई झन बोलत हे, "हमन ला जानकारी नहीं है," त मोरे दीदी भाई मन जे मन आए, तिखर पास निमंत्रण भेजे रहे हवन। हमन आरती दिया करे हवन, ते पाए के मन सब आइन हवे। अब इखर मन पास खबर नहीं के का, ओकर बावजूद भी हम बोलत हवन कि सरपंच ला आना चाहिए। सरपंच के हम मान गेन कि ओकर छोटे बच्चा है, लेकिन एक बार आ खड़े होके जा सकत हो। लेकिन वो सरपंच आबे नहीं करिस हवे। पर ये काबर एमन खनाए हवे अउ कतका खनवाए हवे? हमर पंच मन ला पूछथों मैं कि के ट्रिप ला भेजवाए हवे कहिके। तुमन 10 बजे के बाद आइस हवे। मैं हमर पंच मन ला पूछेंव, "दीदी, तुमन ह का बोलथे तेन खनवाए, तो तुमन जानकारी का?" कहिके, त हाँ, जानकारी कहाथे। त मैं पूछेंव, "के ट्रिप खनवाए हवे?" तब रॉयल्टी कटे हवे, रॉयल्टी कटे कहाथे, लेकिन ओकर पैसा नहीं आए कहिस एक झन दीदी हे। तब मैं ह ओला बोले हूँ कि तुमन के ट्रिप खनवाए, पंचायत से काम होए ना, तुमन के ट्रिप निकाले, एमे से तुमन ला जानकारी है का कहिके, त नहीं जानन कथे उमन ह। त ये ऐसे कैसे पंचायत काम करत हे कि ओकर पंच ह नहीं जानत कि के ट्रिप के काम होए हे कि के। अउ इतना अजीब गहरा करे हे कि जेसीबी भी ओमे नजर नहीं आए बोलथे। त बच्चा तो गिरही त कहाँ दिखही गा? आज वो अगर ये हमर गाँव के मन एखर वजह सुते हे आज, मोला लगत हवे कि वो अपन बाहर के लइका हरे। वो एक लइका ह स्कूल वाले के चपरासी के लइका हे, अउ एक झन ह तेन वो कंपनी वाले के लइका हरे। पर हरे तो हमर गाँव में होए घटना भाई। त मैं सरपंच अउ पंच मन से पूछना चाहत हूँ कि वो कतका कन काम करवाए हे, त काकरो, चाहे वो कोई सरपंच के जमाना में, हमर यहाँ दू झन सरपंच चेंज हो गए, त का वो दुर्गा दीदी के जमाना में पास होए, का वो सरिता दीदी के जमाना में पास होए? वो पास होए से मोर मतलब नहीं। काम पास, चार जना पहली पास हो जाथे, 4 साल पहली, लेकिन काम अभी होथे, निगरानी करना पंचायत के जिम्मेदारी रहिथे। आजकल तो थोड़ा बहुत हमन जानथन, तो ज्यादा तो नहीं जानन, लेकिन वो पंचायत के जिम्मेदारी रहिथे, तो पंचायत ह काबर ओला निगरानी नहीं करिस कि ओला कतका खन्नात हेवे, कतका निकालत हेवे, काखर गाड़ी लगे, गाड़ी भी जेखर लगे तहू ल हम जानत हन, लेकिन हमला मतलब ओकर से नहीं। पंचायत वाले मन ओला खनवाए, पंचायत जाने काखर गाड़ी से का काम करवाए, ओला पंचायत वाले मन भरे। अब पूरा जांच होही, अतका दिन ले हमन नहीं करे हन। अब दू लइका मरिस हे, तब हमन जांच कराना चाहत हवन कि कतका पैसा निकले हे, कतका का करे, सब लोग बताओ। मोर नाम सुधा गुप्ता हे। शाम को ना एक लड़की ह खतम हो गे रिहिस हे, त ओला गाँव के मन, लइका मन बाल खेलत रिहिस, तब देखिस कि लइका उफल गे रिहिस, त ओमे कपड़ा मारे रिहिस तरिया पार में, त ओ लइका लेगे कहाँ हॉस्पिटल, हॉस्पिटल से लइका लेगिस लड़की ला ना, त कोई फोन लगाथे पारा पड़ोस में कि कंपनी के लइका ह खतम हो गे हे कि हॉस्पिटल में हे। त वहाँ वो जो लड़का हे ना, लड़का के परिजन गिस दादाजी ह, त वो देखथे कि ये मोर नाती के कपड़ा हरे अइसे ही। ओकर बाद ना खोज लगइस, वो लड़का के नाम रहिस धूमेंद्र, मोर यहाँ ट्यूशन आत रहिस हे। त धूमेंद्र गुम हो गे, गुम हो गे कि ना खोजिस। हम 12 बजे तक ओकर साथ में रहेन, 11 बजे पुलिस आइस, 11 बजे तक के पुलिस ह खोजिस, लेकिन वो पुलिस मन ह गोताखोर भिलाई अउ दुरुग वाले नहीं दिस। वो मन के बजे लगाइस? सुबह 6 बजे लगाइस, 6:45 में गोताखोर वाले मन आइस। त उही जे बेटा निकालिस ना पुलिस वाले लड़का, टामन नाम हे, ओकर पिताजी फिर बाहर आइस हे, त वो लइका डूबे के ना ओला रहे रहिस हे जानकारी, त ओ ह देखिस कि लड़का उफले रहिस हे, त ओ लइका ओकर पार में निकाल के सोवाए रहिस हे। त हमला जानकारी मिली, पड़ोसी बताइस कि लइका खतम हो गे कहिके, हम आहन त हम देखे ना एक टावल ओढ़ाए रहिस हे बच्चा ला। ओकर बाद हम हमर घर से खुद ला के टावल ओढ़ा। ओ लइका मोर घर ट्यूशन आत रहिस हे, लइका के उम्र रहिस हे, अभी नवंबर आतिस त पूरा 9 साल होतिस। लइका के नाम धूमेंद्र साहू, ओकर असली गाँव हरे राजा भानपुरी। अउ वेदांत पब्लिक स्कूल में पढ़त रहिस हे, दादी दादा ओकर पालन पोषण करत रहिस हे। अउ मोर यहाँ मोर लड़की ह ट्यूशन पढ़त हे, ट्यूशन पढ़त, कल छुट्टी दे रहे हो ना, मोर यहाँ से कुछू नहीं होय, अपन घर से आए लड़का। ग्राम सांकरा में चक्का जाम जो लगा था, कल दो बच्चियों की डेड बॉडी मिली है, समझाइश दी गई है, जो उचित कार्रवाई है वो किया जाएगा और जो मुआवजा राशि है उसको देने के लिए जल्दी से जल्द कोशिश करेंगे। दो बच्चों की मौत कैसे हुई? वो पानी की तालाब है, पानी में डूबने से।